महाराज के जो अनुयायी थे, पहले तो आप देख्या करते, आम जनता तो थी ए, लोग इतने जो है पागल के बेरा क्यां तै हो रहे हैं, लोग इतना बड़े स्तर पे लोग इतना वो करण लग रहे हैं कि किसान रक्षक सम्मान समारोह जो है आज बरवाड़ा के गुराना के अंदर कर दिया है। वे तो यह कर दे, एक डॉक्टर कह लो हमारे साथ में है। डॉक्टर साहब, मतलब हम नॉर्मल इंसान तो देख्या करते भई, आप भी इन बातां में यकीन करो हो कि भई महाराज ने इतना कुछ कर दिया? जी देखो, हरियाणवी भाषा में बता दूं, हाँ, हाँ। वो हमारा हरियाणवी में कहा रहा, भाई लठाया में गुग्गा धोकिए है, हाँ। है ना? हाँ। मेरे, चलो भाई, डॉक्टरी तो भी ठीक है भाई, हमारा वो काम है और भगवान की दया तै ठीक ठाक चल भी रहा है, पर जब मेरे खुद का बेटा होया, उसके गुर्दे कोना थे। अच्छा। इब वा सारी डॉक्टरी लिकड़ गई इतनी हाण में, हैं, क्यों गुर्दे आदमी कोई पैदा थोड़ी कर सके है, तो कितना किसा भी बड़ा डॉक्टर हो, ये काम नहीं कर सकता। तो मेरे एक भाई है, मेरे ताऊ का लड़का, उसने बताया मेरे को कि भाई उड़ै चला जा। तो हम कड़े मानण आले मत थे, तो लोग भी बात कोन्या। हर एक आदमी का जब शरीर ठीक सै और 10 रुपये धोरै हैं या जमीन धोरै है, इब हम जाट समाज में हाँ, और 10 किल्ले आवे हैं, तो फिर उन बातां लोग भी कोन्या कती, और आर्य समाजी थे। तो उस टाइम पे फिर भाई ने बताई कि इस तरह, मखा भाई उड़ै तो मैं जा कोन्या। बोला क्यां तै? मखा भाई म्हारा तो उड़ै आड़ै के बेरा के के बता रखा है, महेश खूंटा पड़ाका आगी थी, भूपेंद्र हुड्डे की बहू उसकी चेली थी। तो भाई बोला भाई 1 लाख रुपया की शर्त मार ले। अच्छा। और कोई एक सबूत ल्या के दे दे। एक सबूत दे देगा तो मैं 1 लाख रुपये नगद दूंगा। अच्छा। मखा ठीक सै भाई। तो वो सबूतां खातर एक दो दिन का टेम लगाया, क्यों मखा लाख रुपया में टोटा भी ना है, तो उन्हें नहीं कह रहा भाई अर्जुन तेरे दोनों हाथां में लाडू हैं। हाँ। कह दे भाई छोरा ठीक हो जाएगा। हाँ। और कह लाख रुपया आ जाएंगे। रुपया आ जाएंगे। हाँ, एक तो काम सही है। हाँ। वो देखा, वो सबूत ना पाया कुछ भी। अच्छा। मखा भाई ये तो लाख उल्टे देने पड़ेंगे, क्योंकि ये हवा की बात है सारी। धरती में कमरे बन रहे हैं, दूध में बाबा नहाया करता। वो खीर की प्रसाद दिया करते, जिस तरह नहाया करता। या फिर मतलब अवैध कोई असला पाया था, ये हवा की बात सै। कोई सबूत अगर दिखा सके ना आज के दिन, चलो भाई ने मेरे ते 1 लाख की शर्त मारी थी, मैं 10 लाख की मारना तैयार हूँ। अच्छा। हाँ, और मैं अपना पूरा नाम पता कहो तो वो बता दूँ हूँ, और फोन नंबर एड्रेस, कोई भी भाई आ जियो और सबूत बता दियो। तो मैं बोला, मखा भाई तो 1 लाख उल्टे देने पड़ेंगे। मैं बोला भाई और बातां छोड़ दे, घर में हरी बीमारी हो और जाके नाम ले ले, ठीक ना हो ना तो भी लाख राख ले। अच्छा। वो उल्टे गोजे में घाल लिए। मान ले भाई छोरा बीमार सै, क्योंकि डॉक्टर ने भी पहले बता दी थी, हमने एक दो जगह चेक करवाया कि भाई जीवै कोन्या के गुर्दे कोन्या। फिर उल्टे गोजे में घाल लिए, मैं देख ल्यां भाई ले। तो मैं उड़ै गया बिना दवाइयाँ, अच्छा। क्योंकि हमारी वाली दवाई तो फेल हो ही ली थी, हैं, बिना दवाइयाँ। और गुरुजियां ने वो छोरा ठीक कर रखा है। आज के दिन बॉक्सिंग का प्लेयर है और इब नीट की तैयारी करने लग रहा है। मतलब ऐसा के मंत्र फूक्या, कैसा झाड़ा लाया, के करया, मतलब गुर्दे जो मतलब वैज्ञानिक नहीं कर पाए, जो डॉक्टर नहीं कर पाए, वो एक नामदान क्यूकर कर सके है? ऐसा जी देखो, मतलब एमबीबीएस, एमडी डॉक्टर ने तो हम वैसे ही टक्कर दे द्यां, हाँ, डॉक्टर तो मैं हूँ है, उसका दिन तो हम लोग भी ना बैठने देंगे। और सारी बैदगिरी, सारा डॉक्टरपणा लिकड़ जा जब बात अपने ऊपर आवे है। मैं आपका नाम का डॉक्टर हूँ, सारे नाम का डॉक्टर हूँ, पूरा बड्डा। मेरे करड़ी गैस बन जा ना, या सारी डॉक्टरी धरी धराई रह जा है। और बातां तो छोड़ दो लंबी चौड़ी। तो यो तो जब अपनी डॉक्टरी तक फेल हो ही ली थी, और जो हम मावस पणवासी घर के जो आठम कनागत न्योरते व्रत ये करया करदे, को गाम का दादा पूजना, को भोला माता, ये तो ये कड़े थे? जब बेटा बीमार होया, जब भी किते टोहे भी ना पाए। और जितनी भक्ति मन्नै कर रखी है, इसी तो एक ने भी ना करी होगी, मतलब बहुत कम ने करी होगी यार, पर कोई पाया कोन्या। फिर जब बेरा पट्या, अगर हम भगवान की भक्ति ना कर रहे, जिसने हम भगवान मानां थे, हनुमान जी है, उसने सारा ही देश भगवान माने है, पर वो भगत था। अच्छा। भगवान थोड़ी था, भगवान क्यूकर हो गया वो? वो तो भगत था। राम जी जब भगवान थे तो दशरथ जी कौन था? हम भगवान की भक्ति ना कर रहे। तो गुरु जी ने बताई, बेटा अगर आपको कोई दुख है ना, या तो आपकी भक्ति विधि गलत है या आपका भगवान गलत है। अच्छा। वो आप उस भगवान की भक्ति नहीं कर रहे जिसकी आपने करनी चाहिए। और भगवान ठीक है तो आपकी भक्ति वा विधि नहीं है जिसतै वो भगवान प्रसन्न हो जाए। दो ही तो बात थी। इब वो सारे मन्नै दो भर के ने बोरे गाड़ी में टेक के ने अपने म्हारा ड्रेन थी, वो ड्रेन में मारे बगा के ने। भाई मैं तेरी अच्छा कीन थे, सारे काम करदे करदे म्हारा गाम में खेत में 110 फुट का मंदिर बनवा रखा है। अच्छा। सर भी इनके चक्कर में घर ठीक ठाक रह जा, कोई हरी बीमारी ना आवे, पर कुछ ना होया। गुरु जी ने बताई, बेटा पूर्ण परमात्मा कबीर साहिब है। तो इसा भी नहीं था कि भाई हम अनपढ़ हाँ, गो महेश्वरानी है हाँ। जब मैं एमडी डॉक्टर हूँ तो इसका मतलब तो मैंने 12-15 साल तो स्कूल में गया हूँ, 18 साल तो। तो मैं कहा, भाई दिखाओ जी। गुरु जी ने एक एक वेद खोल खोल दिखा दिया। अगले बेटा यो लिख रखा, यो लिख रखा, इस पेज पे, इस श्लोक में या बात लिख रखी है। अच्छा। फिर मैं किसी का दबवार भी नहीं हूँ। जब मन्ने इस बात का बेरा पट गया, अगर असली बात या है, तो मैं एक लोक लाज मान के नै उल्टे काम करूँ, मैं हनुमान नै पूजूँ या किसी और राम नै पूजूँ, वा मतलब सब तै बेकार बात थी। गुरु जी ने छोरा ठीक कर दिया। ठीक करने के बाद में न्यू बोले, "बेटा, सेवा करया करो।" मैं जी, "ठीक है।" तो ये किताबां की सेवा, आपने देखे भी होंगे, 10 रुपया में इसी मोटी किताब है ज्ञान गंगा अर जीने की राह। बाबा रामपाल जी महाराज के शिष्य गामां गामां जाया करते। बोले, "बेटा, ये करया कर।" इब एक ठीक ठाक घर में जन्म ले रखा, तो वो क्यूकर कहवां गाम में जाके नै, एक बार 10 रुपया में एक किताब ले ले। फिर जब न्यू दिख गया ना, जब मेरा बेटा मेरे गुरु जी ने ठीक कर रखा है, फिर या लोक लाज आगे ना आंदी है। फिर तो बसां में चढ़ के, रेलां में चढ़ के, रोड पे खड़ा होके नै, जित कहोगे उड़े। लोग पूछे, "जी यो बैद जी, यो के हो रहा है?" कुछ ना हो रहा भाई। भगवान यो है, मन्ने बेरा पट रहा है, इसका मैं प्रचार करूंगा। चाहे गांव में एक और ना हो जाए, मैं जब नहीं मानूं इब। अच्छा। हाँ, उसके बाद में तो अपना न्यू मान लो, एक बे बेटा नै करंट लग गया था, तो सब ने मना कर दिया था कि भाई वो बचेगा नहीं, बिजली ने पकड़ लिया था। गुरु जी ने बोले, "बेटा, ज्यूकर," वो बोले, डॉक्टर भी बोले, और मैंने खुद भी बेरा इस चीज़ का, अक पानी ना पियाइयो इसने, करंट लग गया तो। एक मेरे गुरु जी का अमृत अर प्रसाद म्हारे धोरे 24 घंटे गाड़ी में था, मन्ने वो प्रसाद गुरु जी ने बता रखा था, मुंह में गेरा, गेर दिए, बैठा हो लिया। तो इब हमने बेरा ही नहीं उस चीज़ का, भाई ठीक है भाई, जो भी होया गुरु जी ने कर दिया ठीक। अगले दिन मैं गुरु जी धोरे गया लेके बेटे ने, गुरु जी ने न्यू छोटा बच्चा है, न्यू गलूरे पकड़ के न्यू बोले, "बेटा, भगवान ने या जिंदगी है ना, भक्ति करण खातर दी है, और इसकी भक्ति करिए, नहीं तो तेरी उम्र काल तई की थी।" गुरु जी ने खुद कही म्हारे तै या बात, अगर ते एक आम संत हो ना, तो न्यू क्यूकर बेरा पट जा, काल की गेल्यां के होया था? किसने बेरा पटा? ये निरे हांडे हैं, धोतने आले टीके लाई, जो एक भी बता दे तो मेरे स्यामी लियाओ। हैं? को बाबा, को दादा, को बामण, को और यो संत, को पंडित, एक ने भी ना बेरा, खुद का ही ना बेरा उनने। तो मतलब माँ जी ठीक सै, फिर यह बात होया पाछा, उस दिन तो कति गोडे टेक दिए थे। जो कुछ चल रहा है, जो गुरु जी ने यो, मैं आपने तो बेरा है, उड़े भी गए हो, नशा छोड़ने की दवाई मैं कति फ्री दिया करूँ, चाहे कितने आओ, कद्दे आओ। एतवार ने बवासीर की, बुधवार ने गुर्दा पथरी की, कि ये क्रिटिकल बीमारी है, ये गुरु जी ने चलवा रखा है, और मेरे बस की बात कित सै? मैं तो सगे भाई ने 5 रुपये ना दूँ, हैं? ठीक है ना? तो यो गुरु जी ने चलवा रखा है, जो यो मतलब जो सेवा चल रही है, और उन्होंने प्रेरणा कर रखी है, प्रेरणा की वजह से चल रहा है, और कई साल हो रही है, लगातार चल रहा है। मतलब आपका कहना है कि इब जद लट फंसी है, इब गुग्गा धोकै है? हाँ, कति गुग्गा धोकां, जमा कति पूरा लट फंसा ना, जब धोकी है गुग्गा। अच्छा। ना तो इतने बल्ले खड़े थे, पहले जेल में गए, जब भी मतलब 2006 वाला जो केस हुआ था, करोथा वाला, जब जेल में चले गए, तो ये जो म्हारे भगत भाई हैं, ये भी जेल में थे। म्हारा ताश खेलने का टेम होंदा, इनका आरती करने का टेम होंदा। तो जब तो मतलब बदमाशी ने कुछ और मान्या करदे, भाई, कह तो थम खड़े हो के उड़े पल्लड़ बिछा लो अपना, और कह हम आड़े खड़े हो वहाँ, एक ना वहाँ, हमने सुहान का सौदा नहीं है। अच्छा। और जब हमने न्यू बेरा पट्या कि भाई बात या है, तो फिर हम मतलब इतने करड़े हो गए गेल लागे। हाँ, पूरा मोखरा गांव में, मतलब म्हारा गांव में 30 एक हजार तो की आबादी तो सही है, चार पंचायत सैं, मैं अकेला ही हूँ, मतलब SC ST छोड़ के ना, उसमें तो 50-60 हैं भगत भाई म्हारे ना, तो उसमें जाटां में और जो इसमें जनरल कैटेगरी में मैं एकला ही हूँ पाछले 14-15 साल तक। अर एकला ही कोई दिक्कत नहीं मन्ने, मेरी गेल्यां छोटी मोटी होई भी, मतलब गाम ने भी मतलब एतराज हा करया, चाहे गाम एक और ना हो जाओ भाई सारा, मैं तो मानूं ना, क्योंकि मेरा बेटा ठीक कर रखा है मेरे स्यामी, जो चीज़ होने की ही नहीं थी, मन्ने न्यू बेरा यो काम नहीं हो सकता, उड़े ठीक कर रखा है, तो क्यूकर मान जाऊंगा? अर अगर जब मैं आज इन चीजां ने भूल जा, ये और आ रहे ना, ये भी, वो जो न्यू नहीं बताया करते कि या म्हैंस खूंटा पड़ा के यो प्रसाद दे रखा है, यो वो ही प्रसाद है। अगर एक एक आदमी तै इतने सुख दे रखे हैं कि यो तो गाम संसार एक और ना हो जाए जब नहीं मानना ही है। उनके इतने भले कर रखे हैं। और हम म्हारा इस गुरु जी करे हुए ने भूल जावां, म्हारा तो नीचे इस धरती पै आदमी नहीं है फिर, क्योंकि इतना कर रखा है जिसकी कोई हद नहीं, कोई हद नहीं, लोग भी नहीं जमा, हम मतलब बता भी नहीं सकते, वो कर रखे हैं। और सारे गेल कर रखा है। गरीब तो म्हारे किसान भाई थे, उन गेल्यां देख लो, जो जान पहचान भी नहीं है जड़े, पंचायत जड़े चली गई, our new कह दी, इतने मोटर, इतने पाइप। हाँ। बस दूसरा बोर्ड का न्यू नहीं, दो कम ले ले भाई, किमे न किमे सवाया बेशक आ जाओ, घटेगा नहीं एक भी। हैं? और देख लो कितने गांव हो गए, 300-400 गांव हो गए, 400-500 करोड़ रुपये ला रखे हैं। म्हारा गांव में एक मकान बनाया, मतलब कति गरीब था, कई घर इसे चाल रहे हैं जिनके बेचारे का कोई आर्थिक तंगी है। सारा खाना पीना, लत्ते जूते, कासण, उनका सब कम बालकां की फीस, सब किमे फ्री। मतलब आए महीने टाइम पे पहुंच जा है। मान लो 2 तारीख ने जागा ना, तो 2 ही तारीख ने परमानेंट पहुंच जाएगा। तो उसमें कोई न्यू नहीं है कि भाई थारा तड़का आओगा, परसों आओगा। स्पेशल गाड़ी लाग रही है, न्यू का न्यू कट्टा भर के ने और अगले घरां पहुंच जा है। लो भाई, थारी या फीस सै, इतने रुपये थारे नगद सैं। तो खूब मतलब अच्छा चल रहा है, बहुत बढ़िया। और हम तो न्यू कहवां हैं भाई, मतलब सात पीढ़ी का अगर ने, म्हारी तो 1000 पीढ़ी लाग के भी वो शान तार दे ने, तो बहुत बड़ी बात है। म्हारे पर तो उतरता नहीं है। म्हारी तो मतलब कति खाल की जूती के, तो मतलब जूती के, वो तो कोट पर हुआ दो गुरुजी आदि बनवा के ने, तो भी म्हारा भाई शान नहीं उतरता है। चलो भई, ये पर्सनल विचार हैं। वैद्य मनोज कटारिया जो है हमारे साथ में थे, और बहुत सारे ऐसे लोग हैं जिनकी बातचीत हम आपने दिखाण भी लग रहे हैं, सुणन भी लग रहे हो आप। आपकी के राय है, आपकी के प्रतिक्रिया है, वीडियो पे ना शेयर जरूर करियो और वा जरूर छोड़ियो।